नमस्कार प्रणाम। हम ही लोग के इंजीनियर गोलगप्पा वाला। अब लोग सोचो तो कम लगा कि इंजीनियर होके गोलगप्पा काहे बेचता भाई। ताई सुनी लोग कि खेत बेच के इंजीनियरिंग करैले हमर पापा। खेत बेच के इंजीनियरिंग करैले हमर पापा। आ जब नौकरी ना भइल तो हम बेचतनी गोलगप्पा। लेकिन खैर रेहू में फायदा बा। आदमी के ऐसा बात नहीं है कि हमरा नाफा ना होला। हमरा नाफा होला, बहुत नाफा होला। केहू सांझ ले नाही हो तो माने पूछ जाए कि 300-400 रुपया आदमी बचावे के प्रयास करेला, लेकिन ना बचे। तब नाहियो बचेला नु तब 20-30 रुपया केहू का बाँच जाला। जोन बाबूजी 100 रुपया देले रहले कि लोग के खुला दिहे गहकी आई तो। खैर देखल जाओ अब आगे का प्लानिंग बा। अभी तो कौन गहकी आवत नहीं है सब। वाह क्या हो? कैसे किया वो तेरा गोलगप्पा? ये के हरल भाई हमें सही कहलू हो, बिल्कुल सही कहलू हो। आजकल जमाना नहीं है अकेले जाएगी बड़ बाजार तारे से सुंदर सुशील कन्या की ना तो सब भी हमारे लेखा थोड़ी ना एकदम पूछा की बहुत कल अच्छा कोई भाई के लिए कहलू ना, ये हमार भाई ना हो। अच्छा भतीजा भाई भतीजा के लेके चले के चाहिए मार्केट में। सब कोई हमरे लेखा बा, नजर लोग खराब हो गइल बा। जवान सवाल के हाँ निकल कोई भाई भतीजा ना बॉयफ्रेंड ही बॉयफ्रेंड। तारे जैसा प्रेमी जोड़ा के देख के एक बार हमार बाबा कीड़ा का गाछ पर चढ़ के एगो शेर कहले कि आज एकरा प्यार में तू घूमत तारू पहन के हाई हील के जूती। कि आज एकरा प्यार में तू घूमत तारू पहन के हाई हील के जूती आ कल माथा पीट के रोए लगबू जब ई बिछावना पर मुती। बोल रे मुझे इसकी ना बताओ तो। ना हम छोड़ दे लोनी। अच्छा ये बताई रौला कितना कमा लेवे? हम कितना कमा लेवे नी? अभी तू यही से गैस करा हमरा कमाई के बारे में कि हम जे बा दुकान पर ठेला ओपन करे खातिर अपाची से आवे नी, अपाची से। बाबू याद करा कैसे तहरा के एगो मंच देके अपन प्यार के लंच करे रही। तू अपाची से आवेला दुकान पर। आजकल तो लोग के पलटीना में तेल भरवावे खातिर हालत खराब हो जाता। देखा अपाची से आवे का पछू दू गो कारण बा। पहला कारण तो ई बा कि भारी भरकम गाड़ी बा और दूसरा ऐसे का होला कि आदमी के एक्सरसाइज हो जाला, खून चालू रहेला। मोटरसाइकिल से आए में खून के चालू रहेला। अरे तहारा का बुझाइया बुझा पलटीना लेके आएम हो उतना हल्लू गाड़ी बा और का एक्सरसाइज होई। अपाची पूरा भारी भरकम गाड़ी बा। जब 4-5 किलोमीटर आवे बेरी या 4-5 किलोमीटर जाए बेरी जब तू ठेला बा तब पूछ जाएगी मुड़ी के पसेना गामछा से पोछे के पड़ जाए। हाँ देख लू यही औकात बा भिखरिया के। तेल डलवाए के पैसा ना रिश्ता आदमी ठेलिए के भाई बाबू बता नहीं हैं दहेज में मिला तो पान कम से कम। तेल के आवेला हमरा तो बुझाइला कि वही अपचिया तो हमहु स्कूल आईती जाईती। ताकि तू एगो बात बताओ तू एकरा से कैसे पट गई? ई प्यार के गंगा बहुत गहरा बा, एमे मत हेला। आ तू जा होने अपन अपाची ठेला। चलो बड़ा प्यार करो भिखरिया कहीं। चलो सब छोड़ा गोलगप्पा काहे किस्म के रख ले बड़ा? देखा हमरे लगे 2 किस्म के गोलगप्पा बा। अच्छा कौन कौन? ये वो तो बुझा कि नॉर्मल गोलगप्पा बा और दूसरा नंबर वीआईपी आदमी खाती एकदम विटामिन वाला नेचुरल गोलगप्पा विटामिन वाला। हमरे के विटामिन वाला खियावा। अभी बताओ तनी देखा एकदम जब हम मिलाए हैं से घी देसी घी ओकरा बाद मुझे के हंगा है जब गो के आ तब डाले में हाथ में छी राम छी छी। कौन गोलगप्पा हो? एक भाग भाग ना खा लिए।
का बोलो छी छी अरे छी रोकल छी ई कौन गोलगप्पा अरे आवे लोग हमारा बहनी बात तो कदल बा